कई झन ला कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, उसने मत करो दाई हो, मोला डर लाग। ये लीले लुलाए बर आ हे का, का? सब ला भजना हे, तहू मन हा, ये मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, वहू मन तो खाए हे कहीं। सब ला ताली बजाना, हाथ ऊपर जोरदार ताली बजा के, हाथ में नहीं टांगे अउ भक ले दे ओला। जब सुबह जगह नहीं पूरत हे कहीं। ता जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ। घासीदास जयंती देखे हो नहीं? अउ चार झन खड़े हो जाथे। अभी काकरो ऊपर तोरो खड़े होए कोनो दादा, कम से कम हाथ ला बने टांगो, सब ला ताली बजाना। बोल बता दे, लगड़े ल कहाथे कहिथे। एती नहीं देखो, गोठियात रथो दाई हो। माता मन के तीन ठन गोठ कहांचो नहीं सिराय, चाहे कथा म जाय, चाहे मंदिर देवाला, चाहे तीर्थ यात्रा, वो सब ले पहिली दूसरा के लुगरा ल देखही। ऐ कतका के बने लुद लुद ले हे कहे। ये तो तीजही हे, अते कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे हे। उहां दूसरा नंबर के गोठ। ऐ नी का साग खाए बहिनी, कथे रखिया बरी मुनगा तो या। हन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका तिही पोसबे, ओकर कई झन रहे तोला का काम हे। कथा म ध्यान दव, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर कुर्सी ल कहाँ लेग देव? वो खड़े रही त वो मन ला टेंशन होत हे, वो पार के मन ला, हे नी? वहू मन देखे चला हे बिचारी मन। अब बोलइया ल नहीं देखबे तब तक टेंशन होत हे। ओकरे सेती त हमन तुंहर डहर मुंह करे हन, तुमन हमर डहर करे हो। अउ सुनना छे कबे त सबो झन हमन एती मुंह करन। समझ आही कथा? अच्छा रे, नी दिखत हे कहे। ओकरे बरे, करी साइड में बइठबे, हे ना? हाँ, ओमन ल टेंशन झन हो। ते ह कुर्सी ले डाल ले दे। देख ना। भाई, कोनो आ हे शूटिंग वूटिंग करे बर, अपन हिसाब से काम मत करे करो, हे नी? अब बिचारा के व्यवस्था ल बिगाड़ दे, अब एकर बइठ कहा था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन में कई झन मन ह ना दू चार घांव रेंगथे नी, त समझ, बात समझ आत हे? हाँ, ओतका दिन ले कहीं काम नहीं रहा हे। जे दिन कहीं सामाजिक काम होय नी, ती दिन आगू आगू म आथे। बात समझत हो? हाँ, त भाई वो चीज ला अपन तक रखव, हे नी? हमन मन कर वो चीज नहीं चले, काबर हम खुल्ला बोलइया। ये नाचा नहीं होय ते में ते फरमाइश करबे, हे नी? अब हाँ अपन ये बता, इहाँ कथा चलत हे भैया, शांति अउ वैराग्य के बात। कोनो व्यक्ति विशेष के कार्यक्रम नहीं होय, ये गांव भर के कार्यक्रम। कइसे? अउ सबके ओतकी महत्व हे, वो पइसा दे हे तेकरो, नी दे हे तेकरो, गांव के घलो अउ आन गांव ला हे तेकरो, सबके महत्व ओतकी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो गुरुजी देहे बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे दादा, ओतकी जुवार कामदेव त जाके नाचत भले नाचिस, तपस्या टोरे नहीं सकिस। राम आए हे ते काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचत भले नाचिस, नहीं सकिस तपस्या ल टोरे ल ना, त उठाइस काम के बान, अउ शिव जी के हृदय में चला दिस गा, अउ इहाँ बान चलिस नहीं, त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? शिव जी के हृदय में सांप के? कोन हरे? ने कहा था। राम जी के निवास हृदय में। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भगवान राम के नाम जाप करत हे। शिव जी के हृदय में राम के निवास। अब इहाँ बान चलिस ना, शिव जी के तपस्या टूट गे, त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। बीच माथा म आँखी शंकर जी कहाथे, मोरो हे फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करे ल धरथे, तेकरे बर ढीलथन हम। चंचल ले लेसा गे गा काम देवता। अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति हा। भांटो कही, ओकर बड़े भांटो नहीं होथे वो। दक्ष प्रजापति 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे। ओकर बाद रति, जे काम देवता बर। ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर। 27 झन छोकरी चंद्रमा बर। उदे आधा दिखत तेकर बर। चंद्रमा बर 27 झन घरवाला, एको कनी हे, हमन एके झन के फेरन लवली मरत। एक झन नारी फरमाइश पूरा नहीं कर सकस। कइसे? आजकल पहिली के नारी मन शरणागति रिहिसे, अब के मन ह फरमाइश हे दादा, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तोर अब तोर बर कहे। ता का गा? हर चीज के फरमाइश, हर हफ्ता शॉपिंग। हाँ? दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी तेमे, हे नी, रति घलोक ओकर बेटी। अब बड़े सती हे, त भांटो तो कही का? कइसे? भांटो कथे, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। ओ जीजा कथे ते मोला नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं, तेला बोल के कइसे करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। हई, हम मृत्यु लोक के मरे बर जनम धरे हन। अउ ला जीजा कहि प्रेशर करबे त ओकर बबा ल जीही वो। वो जियइया रही के मर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दीदी अउ भांटो। भांटो कथे, "काय नोनी, तोर साढ़ू ले दे।" कथे, "साढ़ू होय कोनो होय, मैं अधर्म करथे ते नी देखंव।" कइसे? भगवान के भजन कीर्तन ले बिगाड़िस, मर गे। त मैं कइसे करहूं? कथे, "ले मोर वरदान हे रे, सारी सखा, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तब ओकरे बेटा बन के जनम लिही काम देवता। प्रद्युम्न नाम रही, उही तोर पति।" सही कथस भांटो? कथे, "त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते।" कइसे? हाँ, अभी शिव भक्ति इतना बढ़े हे, त गा, कम पूजा हे गा। शंकर जी के, वो दिया बरे के मारे शंकर जी चरचरा जात। वो हमर करवार साफ कर रहिस हो। अउ देख ना रे भइया, मैं पानी कांजी वाला हूँ, मन तो आगी बारथे कहे। सम्मार के दिन पहिली एको झन पुजारी मन दिया बार दे, बार दे, शंकर जी के दिया के घलोक जरूरत नहीं। कइसे? अब अभी जब ले प्रदीप मिश्र जी आ हे, तब ले इतना शिव जी पूजा होत हे, हे नी? हाँ, गाँव गाँव मंदिर देवाला मन सज गे, हर सम्मार के उहाँ पिसान के दिया बरई के मारे जगह नहीं बाँचे। हाँ, अब मइनसे मन माथा टेकथे, टेकथे, हे नी, सम्मार रही ते दिन गाँव कुकुर मन ल नी पाते। वो कुकुर मन मुँह करथे, "चल ना, उहाँ बफर सिस्टम हे ते।" ते पूजा करके निकले तो दिया ल ओकर बबा नहीं बचाए हो। कम से कम मंदिर तो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।